मोहतरम अजीज़ो, मसीह यसु में आप सबको सलाम। खुदाए पाक रूह से इल्तिजा है कि आज जो हम सीखें वो हमारी पूरी मदद और रहनुमाई फरमाए। पूरी तवज्जो आपकी चाहता हूँ और बड़े गौर और ध्यान के साथ आज के इस हम मैसेज को सुनेंगे, आज के इस पैगाम को सुनेंगे, ताकि खुदावंद हमें बरकत दे और हमें अपनी ज़िंदगी को तब्दील करने की तौफीक दे। आज हम कुलस्सियों उसका चौथा बाब और उसकी 5वीं और 6ठी आयत पढ़ेंगे। वक्त को गनीमत जानो, जानकर बाहर वालों के साथ होशियारी से बर्ताव करो। तुम्हारा कलाम हमेशा ऐसा पुरफज़ल और नमकीन हो कि तुम्हें हर शख्स को मुनासिब जवाब देना आ जाए। खुदावंद आज इस कलाम के सबब से हम सबको बरकत दे। इन आयात में से जो आज हम अपना मजमून चुनेंगे अपनी नसीहत के लिए, वो है रवैया। और इससे पहले कि मैं रवैया का मतलब आपको बताऊं, यहाँ लिखा है कि हर शख्स को मुनासिब जवाब देना आ जाए। हम कभी कभी अपने आप को बहुत ज़्यादा अक्लमंद समझते हैं, लेकिन खुदावंद का कलाम हमें सिखाता है कि कोई अपने आप को ज़्यादा अक्लमंद ना जाने, और ना इस कलाम की पूरी तालीम हम अपने जहन में रख सकते हैं। लेकिन कलाम ये भी कहता है कि कलाम को अपने दिल में रख लो। खुदावंद से हमें रोज़ बरोज़ ये दुआ करना चाहिए कि हम उसके कलाम की गहराई को समझ सकें, जान सकें, पहचान सकें, और बावक्त ज़रूरत मुनासिब हो तो मुनासिब जवाब के साथ हम अगले को मुतमईन करें, ना कि लंबे लंबे पैगामात देने से या तकरीरें करने से, क्योंकि खुदावंद का कलाम कहता है कि बातों बातों में खता हो जाती है। इसी तरह हमारा रवैया, हर इंसान को लगता है कि मैं सही हूं, चाहे वो गुस्सीला हो, चाहे वो मोहब्बत भरा हो, चाहे वो दोनों का मिक्सचर हो। लेकिन हमें अपने रवैये पर सोचने की, समझने की ज़रूरत है कि रवैया कहते किसे हैं। हम सिर्फ रवैया उसको कहते हैं कि जो हम अदायगी कर रहे होते हैं, लेकिन इसकी अदायगी से बहुत कुछ हम और भी सीख सकते हैं। रवैया का मतलब है चाल चलन। आप हैरान होंगे, लेकिन रवैया बहुत मुख्तलिफ मतलब में हमारे सामने आएगा। चाल चलन, दस्तूर, कायदा, बर्ताव, ढंग और मामूल, ये है रवैये का मतलब। कि हमारी ज़िंदगी में रवैया, जो हम कहते हैं कि अपना रवैया ठीक करो, मतलब ये कि जब हम बोल रहे होते हैं, गुफ्तगू कर रहे होते हैं, तो अगले को हमारा रवैया ठीक नहीं लगता, लेकिन उस रवैये में छिपा क्या क्या है ये देखने की ज़रूरत है, और आज इसी पर हम गौर करेंगे। चाल चलन का मतलब है तौर तरीका, रंग ढंग, रविश, आदत और खसलत। अब आप में से बहुत सारे लोग इस बात को जानते होंगे कि तौर तरीका क्या होता है, रविश क्या होती है, आदत क्या होती है। और इसके बाद हम देखेंगे दस्तूर। दस्तूर का मतलब होता है आइन, कानून, रस्म और रिवाज और आदत। हमने अपनी ज़िंदगी में अगर बुराई कर रहे हैं तो हमने बुराई के लिए अपने कानून बना दिए हैं,
اور اگر کوئی وہ ہماری بات نہ مانے تو ہم کہتے ہیں کہ اس نے میری بات نہیں مانی، اس کے ساتھ یہ سلوک کر دو، اس کو مار دو، اس کو مارو پیٹو، اس کو یہ کرو وہ کرو، کیونکہ ہم نے اس رویے کو ایک قانون کی حیثیت دے دی۔ قاعدہ یعنی کرینہ، دستور العمل، ضابطہ۔ قاعدہ کیا ہے؟ ہماری زندگی میں کیا دستور العمل ہے؟ ضابطہ کیا ہے ہماری زندگی میں؟ کیا صرف دوسروں کو بے عزت کرنا، یا دوسروں کو نیچا دکھانا، یا دوسروں کو اپنے آپ سے دور رکھنا؟ کیونکہ وہ بھی ہمارا ایک رویہ ہے۔ اور اس کا ایک اور مطلب ہے برتاؤ۔ برتاؤ کا مطلب ہے رائے رسم، میل جول، سلوک، طرز عمل، روش۔ اب جہاں پر بھی ہمیں دیکھنے سمجھنے کی ضرورت ہے کہ ہمارا سلوک دوسروں کے ساتھ کیسا ہے، ہمارا طرز عمل کیسا ہے، ہمارا میل جول کیسا ہے۔ یہی برتاؤ ہے جو ہماری عکاسی کرتا ہے۔ معمول، ہماری زندگی کا معمول کیا ہے؟ معمول کا مطلب ہے عمل کیا گیا وہ بات جو روزمرہ کی جائے، رواج، دستور، قاعدہ، یا وہ بات یا عمل جو تقریباً روز کی جائے، مسلسل کیا جانے والا عمل، اس کو معمول کہتے ہیں۔ چاہے وہ ہم گناہ کر رہے ہوں، چاہے وہ ہم اچھائی کر رہے ہوں، اگر ہم گناہ پر گناہ کرتے چلے جاتے ہیں تو یہ ہماری زندگی کا ایک معمول ہے۔ اگر ہم راہ راست پر چلتے ہوئے خدا کے نام کو جلال دیتے ہیں تو یہ ہمارا روحانی معمول ہے۔ تو ہم اپنی زندگی میں جانچیں، سوچیں کہ ہمارا رویہ یا ہمارا معمول کیا ہے، ہماری چال چلن کیسی ہے، ہمارا برتاؤ کیسا ہے، روحانیت میں بھرپور ہے یا ہم شیطانیت کی طرف زیادہ مائل ہیں۔ چال چلن کیسا ہونا چاہیے؟ مطلب رویہ کیسا ہونا چاہیے؟ جواب ہے درست اور پاک ہونا چاہیے۔ اس کے لیے ہم اپنی زندگی میں دیکھیں کہ اگر ہم پہلے ہر طرح کی برائی یعنی گالی دینا، جھوٹی گواہی دینا، لڑائی جھگڑا کرنا، شراب پینا، ہر طرح کا نشہ کرنا، بت پرستی کرنا، زنا کرنا، نافرمانی کرنا اور گھمنڈ کرنا، نافرمانی کرنا، یہ ہماری زندگی میں اگر تمام برائیاں ہیں تو ہمارا رویہ کیسا ہوگا؟ گندا۔ آج ہم اس گندے رویے کو چھوڑنے کا عہد کریں گے، گندے چال چلن کو چھوڑنے کا عہد کریں گے۔ پہلا پطرس اس کا پہلا باب اور 15ویں آیت میں لکھا ہے، بلکہ جس طرح تمہارا بلانے والا پاک ہے اسی طرح تم بھی اپنے سارے چال چلن میں پاک بنو۔ تمہارا بلانے والا کون ہے؟ خداوند یسوع مسیح۔ ہم کئی برسوں سے خداوند کے کلام کو سنتے چلے آتے ہیں، لیکن یہ برائیاں ہمارے ساتھ ساتھ رہتی ہیں۔ یہ ہمارا رویہ جو غلط ہے وہ ہماری زندگی کو تباہ کر رہا ہوتا ہے، لیکن ہم ان کو چھوڑنے کے در پہ نہیں ہوتے۔ تو کیا لکھا ہے کہ جیسا تمہارا بلانے والا پاک ہے اسی طرح تم بھی اپنے چال چلن میں پاک بنو۔ تو ہم کیسے پاک بن سکتے ہیں؟ خداوند یسوع مسیح کو قبول کرنے سے اور اپنے آپ کو بدلنے سے اور توبہ کرنے سے۔ ہم یہ سارے پرانے رویے اپنے چھوڑیں گے تو ہم خداوند یسوع مسیح کو قبول کر کے نئے رویے اپنی زندگی میں لائیں گے۔ رومیو 12واں باب اس کی پہلی آیت میں لکھا ہے، پس اے بھائیو میں خدا کی رحمتیں یاد دلا کر تم سے التماس کرتا ہوں کہ اپنے بدن ایسی قربانی ہونے کے لیے نہ کرو
जो जिंदा और पाक और खुदा को पसंदीदा हो। यही तुम्हारी माकूल इबादत है। अगर अपनी चाल चलन, अपना रवैया दुरुस्त करें, और अपनी चाल चलन और अपना रवैया दुरुस्त करें। तो चाल चलन को दुरुस्त करने का क्या मतलब है और क्या तरीका है कि हम अपनी पुरानी जिंदगी को छोड़ें, जो हम शैतानियत की सारी बातें अपनी जिंदगी में रखते थे, आज खुदावंद यीशु मसीह के सामने हम रख दें और नई जिंदगी पहने। और फिर लिखा है आगे, बाहर वालों के साथ होशियारी से बर्ताव करो। यानी हमारा चाल चलन इसी से जाहिर होगा कि हम ईमानदारी से अपने हर फर्ज को निभाते हैं। दस्तूर का मतलब है अदावत या अदावतें। हमने अपनी जिंदगी में कुछ ऐसे दस्तूर या आदत बना रखी हैं जो दिन ब दिन हमें मौत की तरफ धकेले चली जाती हैं। हम अपनी आदत से वाकिफ हैं, यानी दूसरों को तंग करना, चोरी करना, फ्रॉड करना, यानी धोखा देना। और ऐसा काम करने वाले हमेशा खुद को दुरुस्त और सच्चा साबित करने में वक्त गुजार देते हैं। मगर कलाम खुदा कहता है कि वक्त को गनीमत जानो। आज खुदा ने हमें ये वक्त दिया है कि हम अपने गुनाहों को छोड़ें, अपने इस रवैये को छोड़ें, अपनी इस चाल चलन को छोड़ें और अच्छी चाल चलन अपनाएं। और छोड़ने के लिए कलाम मुकद्दस हमें क्या सिखाता है? पहला करंथियों 15वां बाब और 33वीं आयत, फरेब ना खाओ, बुरी सोहबतें अच्छी आदतों को बिगाड़ देती। तो मेरे अजीजों, मेरे नौजवान बहनों, भाइयों, मेरे बच्चों, मेरे बुजुर्गों, मैं आप सबसे इल्तिजा करता हूं कि हम अपनी अपनी सोहबत को पहचानें। अगर हम बुरी आदत में शामिल हैं, वो किसी भी सूरत की हो, तो हम फरेब खाते हैं। हम ये सारे अमल करके भी कहते हैं कि हम यीशु को मानते हैं। अगर यीशु को मानते हैं तो ये जो रवैया है हमारी ज़िंदगी में गुनाह को अपने अंदर रखने का, तो फिर नहीं हो सकता। अगर हम यीशु को मानते हैं, अगर हम यीशु को मानते हैं तो फिर हमारे अंदर ये चीज़ें नहीं होनी चाहिए। मामूल का मतलब है अमल करना। आइए अजीजों, हम अपनी ज़िंदगी का जायज़ा लें। हम रोज़ हिसाब, अपनी ज़िंदगी का मामूल जो है, रोज़े हिसाब कि कितने हम गुनाह करते हैं जो हमारी रूहानी ज़िंदगी यानी मौत का सबब बनते हैं। हमारी रूहानी ज़िंदगी में मौत का सबब बनते हैं। वो क्या है कि अगर हम रोज़ गाली देने का अमल करते हैं, सताने का अमल करते हैं, नाफरमानी का अमल करते हैं, बदमाशी का अमल करते हैं, नशा का अमल करते हैं, दूसरों को बेइज्जत करने का अमल करते हैं, इबादत ना करने का अमल करते हैं, तो मेरे अजीज़ों, इस रवैया को, इसी अपनी चाल चलन को दुरुस्त करें, छोड़ें और ऐसे बर्ताव को छोड़कर खुदावंद यीशु मसीह को अपनाइए और अपने रवैये और चाल चलन को सीधा कीजिए। जब तक हम अपने रवैये को सीधा नहीं करेंगे, तब तक हम नहीं अपने आप को बचा पाएंगे। दूसरा तीमुथियुस 5वां बाब और 21वें आयत में लिखा है, खुदा और मसीह यीशु
اور برگزیدہ فرشتوں کو گواہ کر کے میں تجھے تاکید کرتا ہوں کہ ان باتوں پر بلا تعصب عمل کرنا اور کوئی طرفداری سے نہ کرنا، یہ کیا چیزیں ہیں کہ جو بلا تعصب ہوں گی؟ اس کے لیے ہم غلطیوں اس کا 5واں باب 22ویں اور 23ویں آیت پڑھیں گے۔ یہاں لکھا ہے، مگر روح کا پھل محبت، خوشی، اطمینان، تحمل، مہربانی، نیکی، ایمانداری، حلم، پرہیزگاری ہے۔ ایسے کاموں کی کوئی شریعت مخالف نہیں۔ میرے عزیزو، ہمارے اس رویے کو ہم اس محبت کے پھلوں سے تبدیل کر سکتے ہیں۔ خداوند یسوع مسیح کے پاس آنے سے خداوند آپ سب کو بڑی برکت دے، آمین۔